ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये
प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद
सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ
श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ
कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये
प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि।
प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि। ॐ श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद सकलसौभाग्यं देहि देहि।